सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु मू दु। ज्वजलपा, जि सबिना डंगोल। नेपाल भाषाया साहित्य, सम्पदा, संस्कृति नाप संगीत ख्यलय् थःगु ज्वः मदुगु सः थ्वय्काच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तिपिनिगु सः छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु छगू कुतः खः, हलिमय् थ्वयाच्वंगु सः। हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थौंयागु ब्वय् नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या तोखा ग्वसाःखलःया छ्याञ्जे कमलबहादुर डंगोलजु नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। झासँ वय्कःयात ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा। ज्वजलपा, छितः नं। छितः ज्याझ्वलय् लसकुस दु। सुभाय्। आः थ्व हे वइगु फागुन 7 गते प्रजातन्त्र दिवस खुन्हु आः तःमुँज्या जुइत्यंगु दु। आः उकिया निंतिं छु छु तयारी जुयाच्वन ले? थ्व झीगु थ्वगु फागुन 7 गते प्रजातन्त्र दिवस हे दुने जुन चाहिँ जुइत्यंगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या तोखापाखें जुयावयाच्वंगु 18क्वःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्याखे थुकिपति आः झी विभिन्न नृत्य जुल, प्याखनत जुल, म्येत जुल, थ्व किसिमं अथे यानाः झी पासापिं चाहिँ नि थुकी जोडतोड साथं आः थुकी अथे जुयाः चाहिँ लागि परे जुयाच्वंगु दु। हजुर। आः थ्व तःमुँज्या धयादिल, थ्व चाहिँ ग्वसाःखलः सु सु दु थें का थुकी? थुकी ग्वसाःखलय् फुक्कं यक्व यानाः पासापिन्सं थःथःपति जिम्मेवारी कयाः चाहिँ नि थुकी तःजिक हनेगु लागि चाहिँ नि पासापिन्सं चाहिँ नि थ्व थीथी कचा निस्वनाः चाहिँ नि थ्व ज्या सनाच्वंगु दु। जस्तै या थ्व झी खाना व्यवस्थापन यायेगुपति मञ्च झी व्यवस्थापन यायेगु लागि निसें कयाः चाहिँ नि विभिन्न साहित्य संकलन यायेगु लगायत हरेक झी थीथी कचा स्वनाः चाहिँ नि झीसं चाहिँ नि थ्व तयारी लागि चाहिँ नि पासापिं चाहिँ नि लागि परे जुयाच्वंगु दु। हजुर, आः थ्व तःमुँज्याया लागि चाहिँ प्रगतिशील जक साहित्य दुथ्याकेत इनाप याःगु नं खना जिमिसं। हजुर। थुकी चाहिँ प्रगतिशील जक छाय् ले, स्वच्छन्दवादीत थाय् छाय् मब्यूगु खः? आः झीसं हरेक झीसं तोखाय् लगायत थाय् थासय् स्वयाच्वना। मनूतय्सं चाहिँ नि छगू आखिर थ्व मनूतय्त चाहिँ नि छगू गलत लँ पुइयंकेगु लागि विभिन्न स्वच्छन्द साहित्यपति आधार ज्वनाः चाहिँ नि थ्व लाइफ धाइपति छुं हे मखु, मात्र चाहिँ नि रिल्याक्सन यायेगु, थ्व देश व समाजप्रति चाहिँ नि भतिचा चिन्तन मनन मयाकेगु हिसाबं चाहिँ नि आः थ्व छगू झीसं सोचे धयाकि थ्व पुँजीवादी साहित्य नं धाइ थ्वइत। उकिं चाहिँ नि छगू गलत अथें चाहिँ वने, छ्वये चाहे जूपिं छुं तत्त्व नं थन मरु मखु, दौ जुयाच्वन। इमिसं चाहिँ नि तोखाय् नं गबलें गबलें कार्यक्रम याइबलय् झीसं जक चाहिँ नि थ्व यानाच्वंगु जुल, छगू प्रगतिशील साहित्य मार्फतं चाहिँ नि जनतायात चेतना बियाः जिगु समाज व देशप्रति जिगु प्रति दायित्व छु खः धाइगु प्रति चेतना बिके बियेगु लागि मात्र थ्व स्वच्छन्दता मतलब व छगू अश्लील भद्दा तरिकां जक मखु, झीगु प्रति दायित्व थ्व थ्व नं खः धाइगु प्रति समाजय् चाहिँ नि छगू बांलाःगु प्रति वातावरण चाहिँ नि सिर्जना यायेगु लागि थ्व झीसं चाहिँ नि प्रगतिशील साहित्य चाहिँ नि छगू जोड बियाच्वनागु जुल। हजुर। अले थ्व प्रगतिशील साहित्य बीगु धाल, अले गुलि मनूतय्सं चाहिँ दुथ्याकातःगु दु ले थःगु नां? आः दुथ्याकेगु प्रति झीसं समय सीमा तयातयागु जुल। आः भताभत चाहिँ नि झी धमाधम चाहिँ नि प्रगतिशील मतलब साहित्य उकी चाहिँ नि बेसय् चाहिँ नि तयाः चाहिँ नि दुथ्याकेत झीसं इनाप यानाच्वनागु दु, वयाच्वंगु दु। उगु निर्धारित समय सीमा अवधिभित्र चाहिँ नि वइ। झीसं न्हापैपट्टि समयखय् नं यक्व यक्व साहित्य चाहिँ नि दुथ्यात। आः झीत चाहिँ नि छगू खुसिगु प्रति लय्ताःगु प्रति चाहिँ नि खने जुल। हजुर, आः छिं न्हाचः धयादिल, आः जनतापिन्त थनेमाःगु हिसाबं प्रगतिशील साहित्य दुथ्याकेमाः धकाः धयादिल। अले साहित्यकारपिन्सं चाहिँ जिमिसं स्वतन्त्र कविता नं च्वये, स्वच्छन्दवादी कविता नं च्वये यः, जिमिसं व नं धयादय्केमाः धकाः धाःवःपिं दु कि मदु ले? आःतक झीसं झीगु प्रति थ्व प्रचार याइबलय् मतलब झीसं चाहिँ नि थ्व धाइबलय् झीसं मात्र झीसं छुट्यानाः धायेत दु, मात्र प्रगतिशील साहित्यत जक झीसं दुथ्याकेगु धकाः चाहिँ नि वय्कःपिन्त धायेत जूगु कारणं यानाः वय्कःपिन्सं सायद जिमिसं थुया थुया स्वच्छन्दवादी साहित्य नं दुथ्याकेमाः, स्वतन्त्र रूपं धाइगु हिसाबं वय्कःपिन्सं खँ ज्वनाः चाहिँ नि मझाः। वय्कःपिन्सं सी धुंकल, प्रष्ट जुइ धुंकल कि प्रत्येक झीसं जनसाहित्य नाप कि स्वापू दु, व नांखय् चाहिँ नि झीसं व समाजय् मिले मजूपट्टि साहित्य झीसं चाहिँ नि ज्वना वने मज्यू धाइपट्टि नं वय्कःपिन्सं थुइका च्वंगु जूगु कारणं यानाः थुकिपट्टि वय्कःपिनिगु खँ चाहिँ नि कम जक हे वः, मवः, मवः धाःसां ज्यू। हजुर। आः थौंकन्हय् आः मनूत थीथी ज्याखँय् तक्यनाच्वंगु दु। आः थज्याःगु इलय् चाहिँ साहित्य सम्मेलन यानाः साहित्य वाचन यायेगु, साहित्य न्यं वयेगु ई नं मरु जुइ मनूपिन्के। अथे खःसां नं थ्व साहित्य सम्मेलन यायेमाःगु आवश्यकता चाहिँ छाय् दु खः ले? झीसं स्यू थ्व साहित्य मार्फतं जक हे चाहिँ नि मनूपट्टि विचारय् चाहिँ नि छगू परिवर्तन चेन्ज व ह्यूपाः याये फइ, न कि झीसं मुरे बलं याये फइ। गु अवस्था चाहिँ नि झी टोखा लगायत हरेक थासय् झीसं खनाच्वनागु दु। युवा युवती चाहिँ नि छगू लक्ष्य उद्देश्यं चाहिँ नि छगू दिग्भ्रमित जुयाः चाहिँ नि गलत थासय् म्हिगः वनेत सनाच्वंगुपट्टि समयखय् झीसं वय्कःपिन्त चाहिँ नि उयाउपट्टि छगू पिढीपिन्त छगू सही थासय् यंकेगु धायेगुपट्टि छगू माध्यम, छगू गतिलो हतियार धायेगु छगू साहित्य जक जुइ फइ। अथे जूगुलिं झीसं साहित्य मार्फत हे चाहिँ नि थ्व याना वनाः समाजय् परिवर्तन यायेगु लगायत झीसं व आजु ज्वनाः चाहिँ झीसं थ्व न्ह्यज्याना वयाच्वनागु जुल। तर थ्व समयखय् गु छिं धयादी थें चाहिँ नि खः, यक्व मनूत चाहिँ नि थ्व व्यक्तिगत स्वार्थय् चाहिँ नि विभिन्न छगू थुयाउपट्टि व्यक्तिगत स्वार्थय् चाहिँ ब्वां वना जूगु समयखय् झीसं थ्व साहित्य चाहिँ झीसं अझ टेवा बियाच्वन, छाय्धाःसा थुकिं झीसं यदि चाहिँ नि यानाच्वं मच्वंगु अवस्थाय् चाहिँ नि समाज चाहिँ नि अझ चाहिँ नि बांमलाःपट्टि लँपुखय् चाहिँ नि वनी धाइपट्टि झीसं वाःचाय्के निरन्तर वय्कःपिन्सं चाहिँ नि अझ झी जनसाहित्य, नेपाल भाषा साहित्य तःमुंज्यां चाहिँ नि थुयाउ किसिमं बारम्बार चाहिँ नि खँ तया वयाच्वंपट्टि थ्व आखिर वास्तवय् छु खः ला धायेगुपट्टि वय्कःपिन्सं जब तक थुइका काइ मखु, नाला काइ मखु, अबलय् तक झीसं धयां तुं वने, हालां तुं वनाच्वने धाइगु हिसाबं चाहिँ नि वय्कःपिन्सं चाहिँ छगू अवस्थाय् थुइका सीका चाहिँ नि वय्कःपिन्सं मनन यानादी धाइपट्टि झीके छगू भलसा विश्वास दु कारणं यानाः झीसं थुकित निरन्तरता आः तक नं बिया चाहिँ नि झीसं आः तक सुरु याना वयाच्वनागु जुल। झीसं थ्व छगू दायित्व रूपय् चाहिँ झीसं निर्वाह यानाच्वनागु खः आः तक। हजुर, छिं न्हाचः धयादी थें न्हूगु पिढीपिन्त स्यनेत नं, ज्ञान बीत नं थ्व साहित्य सम्मेलन यायेमाः धयादिल। अले थ्व साहित्यकारपिं चाहिँ न्हू पिढीयापिं दु कि मदु ले? न्हू पिढीयापिं साहित्यकारपिन्त नं झीसं चाहिँ नि वके वनेमाःगुपट्टि जब तक झीसं साहित्य सम्बन्धी हरेक थासय् झीसं छ्यला बुला चाहिँ वय्कःपिन्त न्ह्यज्याये फइ मखु, व लँपुइके चाहिँ झीसं छ्वये फइ मखु। अबलय् तक व समाज भतिचा चाहिँ नि छगू सुसंस्कृत रूपं चाहिँ नि न्ह्यज्याः वने फइ मखु धाइपट्टि झीगुपट्टि छगू मूल्यांकन झीगुपट्टि चाहिँ छगू जुन साहित्य टोखा नेपाल भाषा साहित्य तःमुंज्यायापट्टि धापू जूगु कथं वय्कःपिन्सं नं चाहिँ, वय्कःपिन्त चाहिँ थुकी उत्साहित यायेगुलिइ झीसं इलय् ब्यलय् विभिन्न कार्यक्रम ज्याझ्वः तयाः चाहिँ नि समावेश यानाः चाहिँ नि अथे यानाच्वनागु दु। वय्कःपिं नं बिस्तार बिस्तार थुकी चाहिँ नि मन तयाः चाहिँ नि वयाच्वंगुपट्टि अवस्था दु आः थौंकन्हय्। हजुर, थ्व हरेक ज्याझ्वः न्ह्याइबलय् चाहिँ छगू छगू नारा ज्वनाः न्ह्याः वनाच्वंगु दु। आः थ्व 18क्वःगु तःमुंज्यालय् चाहिँ न्हूगु नारा दु कि व हे भाषा म्वाःसा जाति म्वाइ धइगु हे नारा खः ले? झीसं पहिला थ्व यानाबलय् आदर्श समाज निर्माण यायेगु लागि चाहिँ नि जनसाहित्य धकाः झीसं निस्वनागु जुल। अले थ्व आः तक नं कि 15क्वःगु तक झीसं साहित्य जनसम्मेलन याये धुंकाः लिपा, अले झी गुपट्टि बस्तीखय् सु यक्व बाहुल्यता दु, यक्व च्वनीपिं सु दु, वय्कः इमिसं ल्हाइगुपट्टि भाषां हे चाहिँ नि झीसं साहित्य न्ह्यज्याकेमाः, च्वयेमाः धाइपट्टि झीसं थुकी दुजः पासापिनिगुपट्टि चाहिँ छगू सहलह यानाः ब्याकाः चाहिँ नि झीसं 15क्वःगु साहित्य सम्मेलन लिपा आः झीसं झीगु हे मातृभाय् झीगु ल्हाना वने चाहिँ म्हो जुया वनाच्वंगु अवस्थाखय् चाहिँ नि नेपाल भाषां हे चाहिँ नि झीसं ल्हाना सुरु यायेमाः धाइपट्टि कथं झीसं चाहिँ नि यानागु जुल। अथे झीसं थुकी आःतक नं झीसं झी जनता म्वाये फसा तक थ्व जाति, भाषा, धर्म म्वाइ धाइपट्टि झीसं व हिसाबं चाहिँ अथे यानाच्वनागु जूगुलिं झीगुपट्टि गु खः, अबलय्‌निसें धायेवयाच्वनागुपट्टि व नारा व हे हिसाबं जक जनता म्वाःसा भाषा म्वाइ धाइगु हिसाबं थथे थ्व हे दनि झीगुपट्टि। हजुर, छिं नकतिनि धयादीगु थें तोखा नगरपालिका गन छु भाषाया बाहुल्यता दु, व हे भाषाया साहित्य जुइ धयादिल। तोखा नगरपालिकाय् चाहिँ नेवाःतय् गुलि प्रतिशत नेवाःत च्वनाच्वंगु दु ले? आः झीगुपट्टि तोखा नगरपालिका, न्हापा नगरपालिका जुइगु न्ह्यः चाहिँ नि तोखा गाविस वडा नम्बर 1, 2 झी पुलांगुपट्टि बस्ती जुल। अले पुलांगु बस्ती जूगु कारणं यानाः अन 100% धाये थें, 100खे 98% धाये थें नेवाःतय्‌पट्टि बस्ती दौ जुल। झी नेवाः भाषा ल्हाइपिं जक हे। अले थ्व लिपा चाहिँ नि नगरपालिका घोषणा याये धुंकाः लिपा छचाःखेलं अले नेवाः भाषा ल्हाइपिं स्वयाः नं मेगु नं जुल। झीसं थ्व अले साहित्य तःमुंज्या न्ह्याकाबलय्, व थ्व साहित्य सम्मेलन न्ह्याकाबलय् नितान्त 100खे चाहिँ नि अथे 98% हे नेवाः दुगु कारणं यानाः थ्व नेवाः भाषायात चाहिँ नि झीसं मल्हानाः सुनां ल्हाइ? हजुर। झीसं थ्व हे सीकाः चाहिँ नि नेवाः भाषां हे ज्याझ्वः न्ह्याकेमाः धाःगुपट्टि झीसं चाहिँ नि थ्व अथे यानागु जुल। आः थ्व नगरपालिका घोषणा यानाः छचाःखेलं झी नेवाःत स्वयाः यक्व चाहिँ नि पिने वयाच्वंपिं बस्ती बढे जुइधुंकूगु जूगु कारणं यानाः नं झी थ्व ज्याझ्वःखय् अय्‌नं तबि चाहिँ नि विभिन्न भाषां छगू निगू गु वइ, उकी चाहिँ झीसं थाय् बियाः झीसं चाहिँ नि साहित्य वाचन याकाच्वनागु दु। नेवाः भाषा बाहेक नं मेगु भाषायात नं थाय्, मेगु भाषायात नं झीसं प्रगतिशील साहित्ययात झीसं चाहिँ थाय् बियाः चाहिँ नि वय्‌कःपिनि इच्छा चाहिँ झीसं चाहिँ नि बन्देज याना मते। हजुर, अले अन स्वः वइपिं चाहिँ नेवाःत बाहेक मेगु भाषापिं नं दइगु जुल का? मेगु भाषापिं दइ, तर कम जक दइ, यक्व हे नं। हजुर। अले आः छिं धयादिल, नेपाल भाषा बाहेक मेगु भाषा नं ल्हाइगु का धयादिल। आः थ्व मेगु भाषा नं ल्हाइपिं व नेवाः भाषाया साहित्य वाचन याः वइपिं चाहिँ तोखा नगरपालिका दुने च्वंपिं जक दु कि पिनेपिं नं दुथ्याकादीगु दु ले? झीसं थ्व नेपाल भाषा साहित्य तःमुंज्यापाखें नं गन थ्व स्वनिगःया दुने गन गन झी थ्व नेपाल भाषा साहित्य तःमुंज्या न्ह्यज्यानाच्वंगु दु, वय्‌कःपिन्त झीसं पत्राचार यानाः चाहिँ नि झीसं निम्तो बियागु जुल। अले वय्‌कःपिं उखें झाइपट्टि विभिन्न थःपट्टि व साहित्य वाचन यायेत नं झीसं चाहिँ नि वय्‌कःपिन्त थें चाहिँ नि सुरक्षित यानातयागु दु। हजुर। धायेबलय् दक्व थासय् तोखा स्वयाः पिनेपिं नं मनूत वयाः साहित्य वाचन याये फइगु जुल। हजुर, हजुर। हजुर, अय्‌सा ला मेगु भाषाया नं छिकपिन्सं थाय् बीबलय् ला झन आपाः साहित्यकारपिनिगु नां दुथ्याः जुइ। व जुइ, जू। तर झीसं न्हाचः धाये थें यक्वसित चाहिँ नि थाय् बी मफया, समय मदयाः चाहिँ नि भतिचा झीत खल्लो लगे जुइथें नं जुइ। हजुर, अथे खःसा छम्ह साहित्यकारयात चाहिँ गुलि ई बियादीगु दु ले? छम्हसित अले अथे 5 मिनेट तक जुइगु। 5 मिनेट समय काइ जुइगु। हजुर। आः थ्व नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या चाहिँ मजदुर किसान पार्टी आस्था दुपिं मनूतय्‌सं न्ह्याकूगु धकाः धाइ। आः थुकी चाहिँ तोखाया दक्व मनूपिन्त दुथ्याकेत छु छु यायेमाःगु खने दु ले? निश्चित रूपं धायेगु खः धाःसा थ्व मजदुर किसान पार्टी छगू थुयागु संवेदनशील देश व जनताप्रति चाहिँ छगू अहम, मतलब चाहिँ यक्व चिन्तन मनन यानाः छगू माया यानाः अगाडि बढे जुयाच्वंगु छगू हिसाबं चाहिँ नि अबलय् थ्व गु झीसं चाहिँ नि थ्व निस्वना, थ्व नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गु निस्वना, उ टाइमय् नं नक्तनि नक्तनि हे चाहिँ नि जनआन्दोलन 62-63 पट्टि जनआन्दोलन सिधयेवंच्वंगु अवस्थाखय् न्हाचः जिं धाइथें थन च्वंपिं यक्व यानाः युवा युवती लगायत समाजय् चाहिँ नि गलत थासय् चाहिँ नि वनेत्यंगु टाइमय् चाहिँ नि थन पार्टीत विभिन्न ततःधंगु पार्टीत मरु मखु, कांग्रेस, एमाले लगायत ततःधंगु पार्टी दयाः नं वय्‌कःपिन्सं चाहिँ नि देश व समाजप्रति, जनताप्रति उत्तरदायित्वपूर्वकं चाहिँ नि अथे यानाः छगू बांलाःगु लँपुखे यनेगु वय्‌कःपिन्सं छुं नं उया ज्याझ्वः कार्यक्रम मन्ह्याकू अवस्थाखय् थुकी चाहिँ नि नेपाल मजदुर किसान पार्टीप्रति आबद्ध पासापिन्सं चाहिँ नि तुलु तुलु स्वयाच्वनीपति अवस्था मन्त। अले झी व नेपाल मजदुर किसान पार्टी दुजः पासापिन्सं हे चाहिँ नि आः झीसं थय्क च्वना मजिल ला, वा झी समाज व जनतात छगू चेतना हे बीपति अथे ज्याखँ झी हे सां न्ह्यज्यानाः चाहिँ नि थ्व छगू झीसं सुरु यायेमाल, आः छुकिं यायेमाल धकाः धाइबलय् थुकी माध्यम झी महान साहित्यकार लुसुनेपति झीसं व भनाइ याद वइ कि वय्कलं छकः अबलय् जापानय् डाक्टरी ब्वंबलय् चाहिँ नि गुपति वय्कलं भोगे यायेमाःपति अवहेलित अपमानजनक व्यवहारं चाहिँ नि वय्कः डाक्टरी पेसा त्वःताः चाहिँ नि चीनय् लिहां वयाः चाहिँ नि जनतात एकगठ यानाः जि थुकी व एकगठ यानाः छगू बांमलाःपति उपनिवेश विरुद्ध चाहिँ नि ल्वायेत वय्कःपिन्सं अन साहित्य मार्फत चीनय् च्वंपिं जनतात छप्पँ छधी यायेत साहित्यिक छगू हतियार रूपं प्रयोग यानाः वय्कःपिन्सं उकी सफलता जुल धयाथें झीसं नं थ्व समाजय् चाहिँ थथे जुयाच्वंपति गु दिग्भ्रमित विभिन्न किसिम विकृति विसंगति लगायत हरेक किसिम थुकी चाहिँ नि छगू बांलाः उकी चाहिँ नि अथे याउ धाइ चाहिँ साहित्य मार्फतं जक जुइ फइ धाइपति झीसं अबलय् मनन तुना झी मजदुर किसान पार्टीप्रति आबद्ध पासापिन्सं चाहिँ नि सुनानं थुकी चाहिँ नि वास्तवमय अवस्था चाहिँ नि झीसं छगू दायित्व रूपय् थुकी निर्वाह याना आः झीसं छगू खुलम खुला चाहिँ नि नेपाल भाषा साहित्य सम्मेलन लगायत हरेक किसिमं झीसं पिने याना जनतात चेतित याउ, इमित चेतना बिउ धाइगु हिसाबं झीसं थ्व मनन तुना चाहिँ नि थ्व निस्वनागु जुल। थ्व करिब 18 दँ दये धुंकल। अथे च्वंगुलिं मेपिसं नं थुकी चाहिँ नि नितान्त पार्टीगत रूपं धायेच्वन। तर वय्कःपिन्सं चाहिँ नि यायेमाःपति थ्व चिज मजदुर किसान पार्टी वय्कःपिन्सं सीकादी मखु थ्व। जिमिसं यायेमाःपति मजदुर किसान पार्टी आबद्ध विचार दुपिं पासापिन्सं थ्व चाहिँ न्ह्यज्याकाच्वन। जिमिसं नं वय्कःपिन्त तिबः बीमाः, ग्वाहालि बीमाः धकाः वय्कःपिन्त नं झायेमाःगु खः। तर झीसं थ्व मञ्चय् चाहिँ नि थ्व नितान्त फलानापति धकाः चाहिँ झीसं सीमा मरु। वय्कःपिन्सं नं चाहिँ नि खुल्ला दबू खः। झीसं अथे हे चाहिँ नि झीसं सूचना ब्याकाच्वनागु जुल। लिपा अले वय्कःपिं विभिन्न झीसं व सूचना ब्याकागु आधारय् चाहिँ नि विभिन्न विचारप्रति आबद्ध जूपिं साहित्यकार लगायत हरेक थुंकन्हय् साहित्य वाचन यायेगु लगायत थः अभिव्यक्ति बीगुपति यानाच्वनाच्वंगु जुल। थुकी मात्र झी मजदुर किसान पार्टी आबद्ध धकाः आक्षेप यानाच्वंगु खः, थ्व गलत खः। झीसं चाहिँ नि थ्व ज्याझ्वःखय् चाहिँ नि देशय् विभिन्न विषय सम्बन्धी विज्ञता हासिल यानादीपिं, जस्तै सीमा सम्बन्धी, राजनीति, देशय् समसामयिक विषय, राजनीति गतिविधि लगायत विभिन्न जनतातय्सं चाहिँ दुःख कष्ट नयाच्वनेमाःपति लगायत विभिन्न विषय सम्बन्धी ज्ञातापिन्त हयाः चाहिँ झीसं जनतातय्त चेतित यायेगुपतिगु ज्याझ्वः जुयाच्वंगु कारणं यानाः थ्व सीमित फलानापति पार्टीपति धकाः वय्कःपिन्सं गु द्वपं बियाच्वंगु दु, थ्व वास्तवय् चाहिँ थ्व सही मखु धाइपति जिगुपति खँ खः। हजुर। अले आः थ्व थुसिगु 18 कःगु तःमुँज्याबलय् चाहिँ न्हाचः छिं धयादिल व प्याखं नं दु, साहित्य नाप नं धयादिल। आः व बाहेक, साहित्य व प्याखं बाहेक चाहिँ मेगु मू आकर्षण चाहिँ छु खः ले थ्व 18 कःगु तःमुँज्याया? झीसं थुकित प्रगतिशील साहित्य प्याखं ला दइगु जुया जुल। अले झी पासापिन्सं चाहिँ नि, अले थुकी चाहिँ छगू अझ आकर्षणीय लागि विभिन्न खेलकुद आयोजना यानाः प्रचार प्रसार यानाः थुकी खेलकुदय् मार्फत न्ह्यज्याकेगुपति धाइपति खँ नं जुयाच्वंगु कारणं यानाः सम्भवतः झी पासापिन्सं थुकी लागि नं ज्या यानाच्वंगु जूगुलिं खेलकुद नं थुसी जुइपति खँ दु। खेलकुद धइबलय् चाहिँ छु छु लाः वल ले? थुकी जस्तै दौड, म्याराथनपति दौड जुल। हजुर। अले झी छगू निगू चाहिँ नि खेल दु, अज्याःपति विभिन्न बुद्धिचाल प्रतियोगिता थेंपति नं खेलकुद यानाः चाहिँ झीसं थुकी नं थुसी न्ह्यज्याके माली ला धाइपति खँ जूगु अनुसार पासापिन्सं थुकी नं लगे परि जुयाच्वंगु दु। हजुर। आः थुसिया तःमुँज्याया मू पाहां चाहिँ सु सु खः ले? झीसं भरसक नानमान वरिष्ठ साहित्यकार हरिबहादुर श्रेष्ठ, नानमान बिज्यागु क्षेत्रय् झीसं चाहिँ नि मू पाहां कथं चाहिँ नि ब्वनेगुपति झीगुपति खँ दु। तर वय्कः जुइ धाइपति झीसं आःतक आशा यानाच्वनागु दनि, थुइत चाहिँ नि वय्कः जुइ फु। थुसिया थ्व सांस्कृतिक ब्वज्याया झ्वलय्, ज्याझ्वलय् मचा प्रतिभापिन्त नं थाय् बीगु धाःगु दु। आः वय्कःपिन्त थाय् बीबलय् चाहिँ थ्व प्रगतिशील, स्वच्छन्दवादी, जागरण म्ये सिबें नं म्येया हुलाप्याखंयात थाय् बीगु याइ, थ्व चाहिँ छाय् खः थें? थ्व व मस्त तुतिइ प्रतिभा खँय् नं थ्व स्वच्छन्दता थुकी दइ मखु, थुकी दःसा नं देश व जनताप्रति इमिगु वय्कःपिनिगु चाहिँ छगू बांलाःपट्टि सन्देश हे वनी किसिमं म्येपट्टि थुकी चाहिँ बोलबाला दइ, उकिं धायेत्यंगु सन्देश उकी अथे दइ। उकी दँ चाहिँ छगू झी चिच्यादकःपिं झी मस्त झी केहेँ मय्जुपिन्त थुकी याकाः चाहिँ नि छगू वय्कःपिनिगु चाहिँ नि मानसिक, बौद्धिक, मानसिक विभिन्न लगायत चाहिँ नि थ्व विकास अभिवृद्धि यायेगु लागि चाहिँ नि झीसं चाहिँ नि थुकित हँज्याकेगुपट्टि आवश्यकता खनेदुगु कारणं थ्व नं जुइ। हजुर। छिं न्हाचः खेलकुदय् नं कम्पिटिसन थें जुइ धकाः धयादिल। प्याखं हुलिउलि नं थ्व धेंधेंबल्लाः दु ला कि अथें प्याखं जक हुलिउगु खः ले? थुकी प्याखं ल्हुइलु धेंधेंबल्लाः चाहिँ झीसं आः थुसी तयेमाःगुपट्टि महसुस यानाच्वनागु दु, न्हापा मरु। थ्व थुसिनिसें धेंधेंबल्लाः खँय्, प्याखं खँय् नं धेंधेंबल्लाः याइगुपट्टि चाहिँ नि जुइ, थ्व नं जुइमाःगुपट्टि झीसं महसुस याना थुकी नं तयेमाः धाइपट्टि अथे याना। अच्छा, थ्व धेंधेंबल्लाः जुइबलय् चाहिँ निर्णायक मण्डलय् सु सु दु थें ले? झी थ्व धेंधेंबल्लाः खँय् चाहिँ नि झी साहित्य सम्बन्धी अथे विविध विज्ञता दुपिं, थुकी सम्बन्धी चाहिँ नि बांलाक एनालाइसिस च्वना चाहिँ नि छगू थःगु निर्णय बिया फी फुपिं चाहिँ झी साहित्य सम्बन्धी पाखें जुल। अले नृत्य स्यनामि झी गुरुजुपिं, गुरुपिं पाखें चाहिँ नि वय्कःपिं पाखें चाहिँ नि थुकी वय्कःपिन्सं प्रस्तुति याःगुपट्टि भाव शैली फुक्कं स्वयाः चाहिँ नि थुकी निर्णय जुइपट्टि चाहिँ नि अथें दु। हजुर, अले थ्व प्याखं ल्हुइगु खेलकुदय् चाहिँ मस्त जक दुथ्याकेगु खः ला कि ल्याय्म्हपिं नं दुथ्याकेगु खः ला कि गथे खः, उमेर हद गथे यानाः तयादीगु दु? झी थ्व प्याखं अथे चाहिँ नि उमेर हदय्‌पट्टि झी सीमा अथे मरु। थःपट्टि प्रतिभा दुपिं वय्कःपिं न्ह्यागु उमेरयापिन्त झीसं चाहिँ नि लसकुस यानागु दु। हजुर, उकी चाहिँ गुलि मनूतय्सं थःगु जि नं याः वये धकाः इच्छा व्यक्त यानाच्वंगु दु ले? यक्वसिं चाहिँ नि थ्व खुलस्त रूपं चाहिँ नि सायदै मेपिन्सं याःगु किसिमं कार्यक्रम तये मफुगु कारणं यानाः थ्व नेपाल भाषा साहित्य तःमुंज्या मार्फतं जुयातुं च्वनाच्वंगु यक्वस्यां चाहिँ नि थ्व थःपट्टि, थः दुपट्टि कला प्रस्तुति याःगुपट्टि चाहिँ नि यक्वसिं चाहिँ नि इच्छा दु। तर वंगु दँय्‌खय् चाहिँ नि यक्वसित चाहिँ झीसं ई बी मफयाः नं छगू समस्या रूपय् नं वया जू जुल झीसं खनागु। यक्व दु। तर भरसक वय्कःपिन्त चाहिँ झीसं अले बांबांलाःगुपट्टि उकिं ल्ययाः चाहिँ नि समावेश यानाच्वनागुपट्टि दु। हजुर। आः छिं धया नं दिल, 18क्वःगु तःमुंज्या थ्यने धुंकल। आः थ्व चाहिँ सुरुनिसें थन तक थ्यनेत गुलि थाकुल, गुलि अःपुल, गथे यानाः न्ह्यात छकः व नं कनादिसँ ले। झीसं, आः छिकपिन्सं सि हे स्यू, झीगु थ्व ज्याझ्वः उलि न्ह्याकेत उलि अःपुगु ज्या मखु। थः व्यक्तिगत विभिन्न ज्यायात छथाय् थाँय् तयाः झी पासापिन्सं केही समय अगाडि निसें थुकी चाहिँ नि छगू लागिपरे जुयाच्वनेमाःगुपट्टि अवस्था खः। मुख्य चाहिँ नि छगू थुकी आर्थिकैपट्टि खँ वइ। तर झीसं अबलय् झी पासापिं गु थ्व दुजः पासापिं लगायत फुक्क झी पासापिन्सं चाहिँ नि थ्व ज्याझ्वः न्ह्याकेगु लागि थःम्हं गच्छे अनुसारं चाहिँ नि छगू दान, चन्दा ध्यबा दान बिया, दान तयाः चाहिँ नि झीसं आर्थिक संकलन यानाः थ्वयात न्ह्याकाः तुं वयाच्वनागु जुल। न्हाचः छिकपिन्सं धाःथें आः थ्व विशेष द्वपं बियाच्वंपिं उखे थुखे च्वंपिं पासापिन्सं चाहिँ नि ख्वपय् चाहिँ नि अन मजदुर किसान पार्टी दु, आः इमिपट्टि इमिसं चाहिँ नि आर्थिक सहयोग यानाः थ्व चाहिँ नि न्ह्यज्याना वयाच्वंगु जुइ धाइपट्टि चाहिँ नि वय्कःपिनिगु चाहिँ नि छगू चाहिँ नि शंका मतलब चाहिँ व अथे नं दउ जुयाच्वन, वास्तवय् थ्व अथे मखु, थ्व अथे मखु। टोखाय् च्वंपिं दाजुकिजा तताकेहेँपिंके चाहिँ नि थः गच्छे अनुसारं वय्कःपिन्सं बियादीगुपट्टि चाहिँ नि ग्वाहालिं चाहिँ थ्व न्ह्यज्याना वयाच्वंगु खः। झीसं अले लिपा झी अन स्थानीय चाहिँ नि जनप्रतिनिधि त्यानावःपिन्त नं झीसं चाहिँ निम्तो बिया वय्कःपिं झाल। वय्कःपिन्सं नं महसुस यानादिल कि छिकपिन्सं चाहिँ थ्व किसिमं ततःधंगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु दु। आर्थिक हिसाबं गथे यानाः छिमिसं म्यानेज यानाच्वन, छिकपिन्सं धाइपट्टि वय्कःपिन्सं जिज्ञासा नं तयादिल। झीसं यथार्थ खँ कन। तर अले वय्कःपिन्सं चाहिँ नि छगू मन्तव्य क्रमय् चाहिँ नि मञ्चय् वयाः थ्व छिकपिन्सं चाहिँ नि बांलाःगु ज्या यानादीगु बापतय् आः वइ वर्षंनिसें चाहिँ नि थ्व जिमिगु पति चाहिँ नि छगू वडापाखें 1 लाख धिबा तयाबी धकाः वय्कःपिन्सं वचनबद्ध बिल। हजुर। अले बिया झाल। व तुं अबलय्निसें चाहिँ झीत दँय्दसं 1 1 लाख चाहिँ नि ग्वाहालि नं वयाच्वंगु दु। अले झीसं चाहिँ नि मगाःगु उखे थुखे झी सर्व झी तोखामि झी थाय् दाजुकिजा ततापिंके नं म्होयाः चाहिँ नि झीसं थ्व न्ह्याकातुं च्वनागु जुल। हजुर। तर झीसं थ्व हे झीगु हलिमय् थ्वयाच्वंगु सःपाखें नं वय्कःपिन्त हाकनं चाहिँ छगू झीसं छु धाये लागा धाःसा छिकपिन्सं मेगु मेगु पति हरेक किसिमया कार्यक्रम याइबलय् 5-6 लाख चाहिँ नि मिखा तिसिना चाहिँ नि छिकपिन्सं फ्यानाः चाहिँ नि अलग यानादी। तर चाहिँ जिमिसं विशुद्ध देश व जनतातय् पति उकी, वय्कःपिनिगु पति असने चाहिँ नि बांलाःगु पति याकेगु लागि चाहिँ नि गु मनंतुना चाहिँ नि थ्व यानाच्वनागु थ्व पुनित ज्याखँय् चाहिँ नि छिकपिन्सं चाहिँ नि गु 1 लाख बियादीगु थुकी थ्व धिबा भतिचा कमय् ताः, थुकी चाहिँ नि अझ चाहिँ नि भचा बढे याना, थुकी थप यानादीत छिकपिन्त चाहिँ नि जिं थ्व धयाच्वना। हजुर, आः छिं धयादिल, तोखाय् च्वंपिं दाजुकिजापिन्सं नं ग्वाहालि यानादिल, वडाय् च्वंपिन्सं नं ग्वाहालि यानादिल, भचा कम जुल धकाः धयादिल। हजुर। अले थ्व नगरपालिकां चाहिँ ग्वाहालि याः कि मयाः ले? नगरपालिकां जिं न्हाचः धयाथें खासय् थ्व नितान्त थ्व झी न्हाचः दु छिकपिन्सं धयादी थें थ्व मजदुर किसान पार्टी मार्फतं जुयाच्वंगु धाइगु हिसाबं सोच या गथे खः मसिया। तर वय्कःपिन्सं चाहिँ नि उलि यानाच्वंगु पति चाहिँ नि खने मदु। न्हाचः जिं धया थें बरु चाहिँ नि विभिन्न किसिमया स्वच्छन्द किसिमया चाहिँ नृत्य लगायत हरेक किसिमया चाहिँ नि छगू अश्लीलता फैले जुइगु पति नृत्य याकाः चाहिँ नि अथे याःगु ज्याझ्वःखय् चाहिँ नि यक्व यक्व धिबा तयाच्वन मिखा तिसिना। तर झीसं चाहिँ नि देश व समाज परिवर्तन यायेगु चाहिँ छगू महान उद्देश्य तयाः चाहिँ थ्व न्ह्याकाच्वंगु नेपाल भाषा साहित्य तःमुंज्या ज्याखँय् चाहिँ नि वय्कःपिन्सं चाहिँ नि थ्व तयाच्वंगु पति खने मदु। हजुर, आः उकियात ग्वाहालि फ्वं वनेत चाहिँ छिकपिं ग्वसाः खलः न्ह्यानाच्वंगु दु कि मदु ले? झीसं चाहिँ नि बराबर धयातुं च्वनागु खः, तर झीत चाहिँ नि गुलि बियाः चाहिँ नि ग्वाहालि बीमाःगु खः, उलि चाहिँ नि मबीनि, सीमित मात्रां चाहिँ नि बियाच्वंगु पति अवस्था दु, तर थुकिं चाहिँ नि थ्व थ्यंके मतलब चाहिँ नि मचाःगु। हजुर, आः छिं धयादिल, थ्व आर्थिक ला भतिचा कम हे जुल धयादिल। अले थ्व धेंधेंबल्लाय् भाग काः वःपिन्त चाहिँ सिरपाः बी कि मबी ले सा? थुकी झीसं चाहिँ नि न्हाचः जिं धया थें झीगु गच्छे अनुसारं चाहिँ नि व सिरपाः बियाच्वनागु जुल। अले थुकी थुसी नं झीसं चाहिँ नि वय्कःपिनिगु लगाव, श्रम, समय अन असिन जूगु कारणं यानाः थ्व आर्थिक रूपं नं भतिचा वय्कःपिन्त सिरपाःखय् चाहिँ नि तयेमाली ला धइगु पति नं खँ जुयाच्वंगु दु। हजुर, अब आर्थिक नं छिं कम जुयाच्वंगु धयादिल, हानं सिरपाः नं तयेमाल। थ्व म्यानेज यायेत चाहिँ गुलि थाकुइ ले? उलि अःपु मजू थाकु, तर चाहिँ नि थाकुइत नं चाहिँ नि झीसं चाहिँ नि छगू अथे यानाः झीसं थुकी वनेमाःगु पति चाहिँ नि थुंगुने चाहिँ नि छगू अवस्था दु। हजुर। आः थ्व तःमुँज्याया पति साहित्य ग्वसाः खलः नाप बाल विकास क्लबया नं ग्वसाः खलः धकाः धयातःगु दु। बाल विकास क्लबं चाहिँ गुलि ग्वाहालि यानाच्वंगु दु ले? बाल विकास क्लबं नं यक्व यानाः, न्हाचः धया थें खेलकुद सम्बन्धी माल धाःसा, हरेक किसिमं माल धाःसा, थ्व वय्कःपिं पति नं ग्वाहालि दु। थ्व साहित्य मार्फत हे, साहित्य तःमुँज्याया पति छगू असरया पति कारणं यानाः हे, आः बाल विकास क्लबं नं छगू बांबांलाःगु छगू ज्या नं यानाच्वंगु दु थः आफै नं। आः प्रत्येक हप्ताय् चाहिँ नि छगू निःशुल्क स्वास्थ्य परीक्षण, प्राथमिक स्वास्थ्य परीक्षण बाल विकास क्लबं यानाः तुं वयाच्वंगु जुल। थुकिं नं चाहिँ छगू झीगु साहित्यया पति, तःमुँज्याया पति चाहिँ नि प्रभाव। झीसं चाहिँ नि थ्व समाजया लागि नं छुं छुं यायेमाः धइगु पति वय्कःपिन्सं थुइका सीका कयादिया। वय्कःपिन्सं प्रत्येक शनिबार पतिकं चाहिँ नि निःशुल्क स्वास्थ्य शिविर, प्राथमिक स्वास्थ्य शिविर न्ह्याका वयाच्वंगु जुल। वय्कःपिं नं छगू भार त द्वया दु, अय्नं तबि वय्कःपिन्सं नं छगू पति झी थ्व तःमुँज्या सुथां लाकेगु लागि, सुथां लाक न्ह्याकेगु लागि चाहिँ नि यक्व फक्व ग्वाहालि चाहिँ नि यानाच्वंगु दु। झी थः दु। हजुर। आः दकलय् लिपा चाहिँ स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छुं धयादी ला कि? थ्व झी थ्व छिकपिं थ्व झी हलिमय् स्वयाच्वंगु सःपाखें थ्व हे वइगु फागुन 7 गते प्रजातन्त्र दिवसया दिनय् तोखा नगरपालिका थनिंलाछि 18गूगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या जुइत्यंगु दु। थुकी चाहिँ नि छिकपिं सकल झी थ्व स्वकुमि मामा दाजुकिजा तताकेहेँपिन्त व ज्याझ्वः तःमुँज्या स्वःझायेत ग्वसाःखलःपाखें अले जिगु थ्व व्यक्तिगतपाखें इनाप याये दु सकलसित। हजुर। छिगु आः थ्व वयेत्यंगु 18कःगु तःमुँज्या सुथां लाक न्ह्यायेमाः धइगु नं जिमिगु भलसा दु। छिं ज्याझ्वलय् झायादीत ई बियादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। धन्य। जिगु पति थ्व जू खः 18कःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या सकलसित दथुइ थ्यंकेत गु थन सःताः छिकपिन्सं चाहिँ छगू जिगु खँ तयेगु पति छगू ह्वाथां चूलाकादिल। थुकिया लागि नं छिकपिं लगायत झी सम्पूर्ण झी खलःपिन्त साहित्य तःमुँज्या तोखापाखें मुरी मुरी सुभाय् देछाये। सुभाय् दु छितः नं। सुभाय्। स्वकुमि भाजु मय्जुपिं, हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थौंयागु ब्वय् छिकपिन्सं न्यना हे दिल। नेपाल भाषा तःमुँज्या तोखा ग्वसाःखलःया छ्याञ्जे कमल बहादुर डंगोलजुयागु सः। वय्कःयागु सः छिकपिन्त गथे ताल, पक्कै नं सल्लाह सुझाव बियादी धइगु भलसा कयाच्वना। मेगु वालय् हाकनं मेम्ह हनेबहःम्ह व्यक्तिपिनिगु सः ज्वनाः छिकपिनिगु दथुइ वयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।